एक बेर कहाँ भूले गे रहा? चला भात खा हमन। का साग हे? बरी आलू अउ। भइगे, भइगे वो, भइगे। तोर साग सुन के मोर पेट भर गे। सुना तो माँ। भइगे, भइगे, तुमन खावा, तुमन के साग ला, मजा हा सुथिया। अरे पूरा बात तो सुन ले। सो गया ये जहां, सो गया। एकरा मैं सुथिया कहता था, सुत गए वो। खास बेटा भात? कुकरी साग मजा आ गे माँ। कुकरी साग? हव। त मोला कइसे बरी आलू कहिस? हैं? राव ला बतात हँव। कुकरी साग मत खाए मैं वो। मोला बरी आलू कहिस। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। जात दे बर्तन ला धो डारी हरे। हव। हाँ? मोला बरी आलू कहे हस, अउ तुमन कुकरी साग म खाए हा। ना माँ, बरी आलू रथिया के बचे, अभी कुकरी साग रांधे का कहत रहे। तू तो पूरा बात ला सुनेच नहीं आ, बात ला काट के जाके सूत गया। तुहर तो से तार का मोर से तारी। तोर बर्तन मंजई ले छोड़, अउ जा मोर बर भात निकाल, मोला अति जोर से भूख लागत हे। अउ कुकरी साग ला बने एक कटोरी देबे। अउ कहाँ ला माँ, कुकरी साग तो सिरा गे। कितने बना रहे हैं? ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार।